खेसारी लाल हम पूरा इज्जत के तू धजिया उड़ा देला मर्द बा। एंग तारा करे के चाहिए इतना पावर स्टार के धनिया ए जान कलकतिया राजा हथियार आ नील कमल सिंह के देखावे अगर बत्ती तो हई आवता बाग मर्दे तोहर एको गाना नहीं के आवत का है कथी तू कह देले बार क्या बोला क्या बोला? हमरा तो लागत है भाई लोग खेसारी लाल के गाना काहे नहीं आवत नवंबर में। भाई लोग तो हम बताओगे चाहतनी जब से खेसारी लाल के वो गाना आई रहे जो उनके पोस्टर तनी के सामने लोगता सजाना व भजना व करेला रघुराई तो ये पर व्यू ना भागल वही से खेसारी लाल के गाना नहीं आवल। अब पावर स्टार नील कमल सिंह तो पूरा यूट्यूब पर छैले बारह लोग एक लाइन से अब पूरा धजिया उड़ा रहा बा गाना। क्या क्या कहना क्या चाह रहे हैं भाई आप? भाई लोग हम जानता नहीं कि खेसारी लाल यादव के 2 महीने से गाना काहे ना आवत लग तो तोहनियों के जान लगन इनकर 2 महीना से विदेश में सपना चौधरी के संगे फिल्म ना सॉन्ग शूटिंग होते लगे उस सॉन्ग के नाम जौन पोस्टर तनी के सामने लोग हुई बलम जौना के ट्रीजर एक दिन पहले अब गे आई लोगे फिलहाल में एमे खेसारी लाल यादव टोपी या काला लाल कलर के शर्ट पहन के दबंग खानी चढ़ रहा बारन और हेलीकॉप्टर से तो बुझाता कि पैराशूट से कोनो मंत्री उतरता ओंगे के पोस्टर तनी के सामने लोगत हुई आ इतना ना मतलब कि दबंग टाइप के ही गाना के शूटिंग करल गइल बा आ 2 महीना से ना होत लेकिन बुझाता कि आते आते यूट्यूब पर धमाल मचा दी एक नंबर में बुझाता फाड़ के चली अभी मजा आएगा ना। इनकर जो रिएक्शन लौकता तनी के सब चश्मा लगा के बुझाता कि अमिताभ बच्चन होंगन ओंगे कारी लौकता रहन और लाल कलर के शर्ट में ब्लैक टोपिया आ मुंह में से सिगरेट निकालता रहन बुझाता कि देहाती हीरो के नौ से दौड़ल आ रहल बाटे आ एगो हेलीकॉप्टर से जौन की उतरल बारन। वाह वाह ई तो पूरा भयानक सीन लौकता। हमरा तो बुझाता भाई लोग कि यूट्यूब पर आ फेसबुक पर आवते आवते लागता टीवी पर लागी चले ई सॉन्ग लेकिन जौना टाइप के एकर टाइटल बाटे थंबनेल पर बलम बलम के मतलब धलम बलम के मतलब पूरा बम ब्लास्ट कर दी बुझाता गाना वही से ही भैयावा 2 महीना से गाना ना लिया हो तो लगा कि हमारे एक गाना आई या पूरा गार फाड़ के रख ये बातें बताई नहीं जाती नजर लग जाती है। बात करी पावर स्टार पवन सिंह के तो उनकर गाना इतना एको दिन पर दो दिन पर धाए धाए यूट्यूब पर रिलीज होता काहे से जी पावर स्टार के नाम ही काफी बा और इनकर जौन खेसारी लाल यादव के जौन बलम पोस्टर तनी के सामने लोगत हटे ई बलम के एक भयानक पावर स्टार लेके आ रहल बारन जौना के टीजर अभी तक नहीं आयल ओकर शूटिंग फिलहाल में हो रहल बाटे। अब बात करी खेसारी लाल यादव के बलम स्टोरी के तो पूरा भयानक हाईलाइट बा पूरा यूट्यूब पर आ जाई नु तो भाई लोग कहते नु पूरा गार फाड़ के रख दी जितना भी इतना नायका गाना आइलो नवंबर पवन सिंह का नील कमल सिंह के पूरा के फाड़ के एक नंबर पर चली गाना। आइए देखते हैं बैठन मजा आएगा ये तो भाई लोग खेसारी लाल के बलम सॉन्ग सुने लाग अब ले 2 दिन इंतजार करे के पड़ी तो चलिए मिलते हैं अगले एपिसोड में तब तक जय हिंद लाइक कर दीजिएगा सब्सक्राइब कर दीजिएगा शेयर करिए फॉलो कीजिए पूरा फाड़ के रख दीजिए।